तेरी चाहत में मैं दुनिया भुला दूंगा, तेरी चाहत में। ऐ दुश्मन जमाना मुझे ना भुलाना, मैं खुद को मिटा दूंगा, तेरी चाहत में। बचा के जीवन भर रही राजा और मॉडल रानी हाथ जोड़त नहीं तहार एगो चीज बचा दो। जब इनका से प्रोग्राम होखे कुछ जगह तू मत मारो जन तरीका है इनका से प्रोग्राम होला तो खाली गावा ही के नहीं खे ना कब एकर काम पर जिनका के पीछे कैसे कि जौन है तान के जौन फेंक देल है तरी न दुनिया के कोनो ब्यास होता ना फेंके ना तो हाथ जोड़ी बा मारो मत ए पत्तू आओ थोड़ी फास्ट मारो फास्ट मारो
ने पेश किए। क्या हो हमारा माल के मोबाइल धरा गई। चलिए पुनर्वा सबके सेवा करे के मौका हमनी के मिलल। पुनर्वा सबके स्वागत अभिनंदन वंदन करब जा। आ बूढ़ा भाई सब बात के जवाब ना दिह जाला ना, कुछ ऐसनो बात होला जौना के बिना जवाब दिहले प्रणाम को के छोड़ देवे के चाहिए, लेकिन रोवा जवाब दे के धरा जाता नहीं। रोवा जवाब देनी है हम तो पले कहवे कि हमारा आगे के जमाल का तनवा इहो मारता तारक हम ना कहवे दू गोलम होवे, बाकी तू मान गइला हा जब तो जब मान लियल तो हम बेटा के मुहे लागब तो हमार तो भी नहीं में गलती नहीं खेलो कह। अब तो हमार डर लागता तू नया नोचर बाड़ो हम पुरानिया भइनी लइकन के मुहे लागब दो चार फाइट हमरा के देइए सकेलो तो हम अपन प्रतिष्ठा बचावे खातिर देखो साण भैसा पुरान हो जाला स तो उ बसवार धलल स कि नौका कोई खोज के मारी मत दे। तो जब तू मान लेलो तो तहरा से हमर कोनो बात के अब दुगोला बाचले नहीं थे, कैसे कि तू मानो तारो आ कि हम तारा के माने हमरा आगे के तू जामल हो बापो बूढ़ हलो बेटो बूढ़। गलती नहीं न कह जितना निमन से तू घिंचत रहला देखी कलकारी एगो सीख के कोइला में आ एगो अपने से कोइला में अंतर बा। जितना निमन भाव तू कोइला हा के एगो लइका अपना माई के थिया धक हेतर घिंचत रहे देखो तू देखल नहीं कह हम क्रिया खा के कहत तू देखल नहीं कह तू अपन कोई समाज में कहत रह हमर लाजे मुड़ी गा गई ये मर्दे लइकाई के बात सभे दूध पियला अब सियान हो गइलो ओ माई के बात माइक पे कहबो कितना बाउरी लागता। एगो माला हम पहनाई व्यास भैया के गुरु भाई बानी बूढ़ा व्यास जी के तो हम चाहम के आई तनी हमारा मंडली में आई हे महाराज ऐसे कहनी बूढ़ा भाई देखो हमारा से हर एक बात के माने मोय बात ना कटन मैं व्यास लोग बाबू के बैठा जोरदार ताली बजा के स्वागत होके नमवा का हो नमो बता हमारा के माला ना पहनाए पैसो दे हम देखत नहीं हमरो को पहना दी हम माला पहनने तो कुछ दे दे खाली खाली ठीक हाँ, देखी इन्ने होता हो व्यास भैया ओनी देले में त वही के पड़ी मुन्ना भैया नो मुन्ना भारती जी रुकी तनी सुन ली इन्ने होता हो आज हम गावत हम तरवा देहनी काल रवो कहीं गावत भेटा जाए ई मालावा हम पहनाई आ हई पैसा में मिला के रवा के कुछ हम दे ओ सर औरे प्रॉफिट बा जन के ना जन तो बूढ़ा भाई देखो तू अपन दिमाग लगावला ई तहरा में दोष नहीं है ना ई तहरा मंडली के दोष बा और जब भी हम गीत गाउना हिसाब से थरा गावे के प्रयास करिले तो तहरा मंडली के हदास हो जाला कि जा एबार देहतिया गावे के मूड बना देले बा अब बूढ़ा व्यास के पाले तो गाला वाला बाना ई बेचारा का पाई रुको एकरा से कुछ उरेब सुरेब देहाती के बोलवा दो कि औ जाके हमरा के बोले लागस तो देखो तहार वही पर मार्केट बा हमर गौले पर मार्केट बा हम चुल्लू भर पानी में डूब के मर जाए को हम गीत संगीत गावतानी ओकर जवाब तू गीत संगीत से जहिया देबे लगबो तहिया हम माने खातिर तैयार हो जाई आई कम बात बा कि हम कहिया के गायक जौना बेरा तू गावे के 20 बरिस 21 बरिस पहले आई रहल हम गावहु के ना जानत रहनी आ तहार पाछ हम धल हनी तारा के रेले लगनी आके कम बात बकाई देख धीरे धीरे चला धीरे धीरे चला रात बाकी है बात बाकी है तना उजाला के काम नहीं खसमरन एक पाना बोलने वाला आ 1.5 घंटा हमरा के दोस्त लगाओ तो पौने 2 घंटा समय तू ले ले वाला तन दिखाई तो सब जी